हेलो दोस्तों, हम है भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। तो रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी तो का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। चलिए वीडियो शुरू कर जाओ। पहला ताजा खबर बा कि कांग्रेस के पार्टी से राधिका खेड़ा इस्तीफा दे दिल बाड़ी। अबे कुछ दिन पहले उनकर वीडियो सोशल मीडिया पर आयल रहल, जेमे कुछ मीडिया रिपोर्ट के मुताबिक राधिका खेड़ा वो वीडियो में रोवत रहली और पार्टी के लोग से परेशान रह। दूसरा ताजा खबर बा कि उत्तर प्रदेश दिल्ली से बीजेपी के उम्मीदवार मनोज तिवारी कहना कि आम आदमी पार्टी के दिनेश प्रताप, प्रवीण राणा, विनोद मुद्रल, राजीव यादव और मुकेश सिन्हा भाजपा में शामिल हो गए बाड़ी। इस सब लोग कहत रहल कि हमनी के आम आदमी पार्टी बहुत भरोसा रहल, लेकिन जब से आम आदमी पार्टी टुकड़ा टुकड़ा गैंग के साथ चल गई तब से हमनी के दिल टूट गई और भरोसा आम आदमी पार्टी पर से उठ गई। तीसरा ताजा खबर बा कि दिल्ली भाजपा अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा कहना कि दिनेश प्रताप सिंह बीजेपी में शामिल हो गए बाना। इ नेता आम आदमी पार्टी ये से छोड़ना काहे से कि आम आदमी पार्टी के काम के फर्क देखत रहना, यही से उ आम आदमी पार्टी के छोड़ देना। ये बात वीरेंद्र सचदेव कहना और कहना कि दिनेश प्रताप सिंह खुद कहना कि कोनो आदमी देश के दुश्मन के साथ खड़ा नहीं होकर चाहेला। चौथा ताजा खबर बा कि अररिया बिहार के पूर्व उप मुख्यमंत्री आरजेडी नेता तेजस्वी यादव कहना कि बिहार में आरजेडी और महागठबंधन के तूफान चलत बा। ये बार देश में इंडिया गठबंधन के सरकार बने जाता। तीसरा चरण के चुनाव में बिहार के 5 सीट पर हम जीतत बानी। ए बेरी भाजपा के पूरा सफाई हो जाई। ये बात आरजेडी नेता तेजस्वी यादव कहना। पांचवा ताजा खबर बा कि कांग्रेस नेता जयराम रमेश कहना कि कर्नाटक में 10 साल तक नरेंद्र मोदी प्रधानमंत्री रहना, अटल बिहारी वाजपेयी 6 साल तक प्रधानमंत्री रहना और ओबीसी सूची वाला मुद्दा 30 साल के बाद उठल बा। केंद्र के जवन ओबीसी सूची बा ओमे कुछ मुस्लिम जाति भी शामिल बा और आज प्रधानमंत्री खुद ओके श्रेय लेत बाना। 19 अप्रैल से प्रधानमंत्री के पास कोनो मुद्दा नहीं थे, काहे से कि उ जानत बाना कि दक्षिण भारत में साफ और उत्तर भारत में हाफ। झूठ के जवाब वोट से मिली। ये बात कांग्रेस के नेता जयराम रमेश कहना। छुआ ताजा खबर बा कि उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ विपक्ष पर निशाना लगेले बाना। सुनी का कहना, एक परिवारवाद दल से रउआ लोग का उम्मीद करत बानी। ये लोग खाली अपनी परिवार के बारे में सोचेला, चाहे कांग्रेस के पार्टी भइल, चाहे नेशनल कॉन्फ्रेंस के पार्टी भइल, चाहे समाजवादी पार्टी भइल। ए पार्टी के कोनो राष्ट्रीय काम नहीं खे। एक ओर तो ये लोग गठबंधन नायक के अपमान कर ललो और दूसरी ओर माफिया और आतंक के साथ देवे ललो। अबे कुछ दिन पहले एगो माफिया के मौत भइल रहल, ओकरी मरले पर समाजवादी के राष्ट्रीय अध्यक्ष गइल रहन। सातवां ताजा खबर बा कि मध्य प्रदेश कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष जीतू पटवारी कहना कि प्रधानमंत्री लागत राहुल गांधी के शहजादा कहत बाना, जे 4000 किलोमीटर पैदल चलल, कश्मीर से कन्याकुमारी तक लोग से बात कैलस, लोग के दर्द समझलस। वही से पीएम मोदी उनके शहजादा कहत बाना, जे 2 से 3 हजार रुपया के टी शर्ट में लगातार पिछला 10 साल से पीएम मोदी के नीति के खिलाफ संघर्ष करत बाना। उनके पीएम मोदी शहजादा कहना और ये अपना आप के फकीर कहना। अपने 15 लाख के सूट पहनले बाना, अडानी अंबानी से मिले न तब वो अपनी आप के फकीर कहना, लेकिन कबो किसान से ना मिलल, किसान के साथ चर्चा ना कइना। देश के लोग देखलो और समझलो असली फकीर के बा और असली शहजादा के बा। ये बात कांग्रेस प्रदेश अध्यक्ष जीतू पटवारी कहना। एजू हम एगो बात कहम कि रउआ लोग के फकीर माने नी कमेंट में जरूर बताई और के शहजादा। जल्दी जल्दी रउआ लोग कमेंट में बताई। चलिए बढ़ल जाओ आगे के ताजा खबर की ओर। 8वां ताजा खबर बा कि